चली भैया शांति बनाई लोगे, शांति मलम लगाई लोगे, और ना होगा तो भेसलिंगों से काम चलाई लोगे। कहले भैया कि अगुवाई नहीं खगुवाई नहीं, अब हम चलिए नहीं कि अगुवाई नहीं खगुवाई नहीं, अब हम चलिए नहीं। हमारा बात के एबरा जे भूल जाई बिहने 10 बजे भांटा जैसे झूल जाई। काहे कि भैया काली मुर्गी उजली हो जाएगी, काली मुर्गी उजली हो जाएगी। अब भैया लो हमारे बात में ताली ना बजे बजा तो निकल ठीक प्लेटफार्म पर खुजली हो जाएगी। आजाद ना तो न कहबा कि नाच के जोकर शराब के चल गइल हो का कोई भैया रवा सबसे हमरा कहीं देखी ना एगो घटना घट गइल बा हमरा संगे। हम ओइनी आइजा 4 बजे दिन रहल तबे यहाँ पुगैनी हम आ चल गनी है ना। हई देखा तनी हई नहर के जरी पाए खाना होखे औ जन पैनिया बनल बा हने रोडवा जाता ओने चल गनी भैया। ओसना घटना घटल बा कि बतावे के पड़ता। जानता नहीं घटना कथी घटल बा। कहले बा कि अस्पताल बिना दवाई के, मरद बिना लुगाई के। अस्पताल बिना दवाई के, मरद बिना लुगाई के। अब जाके देख ली जाओ पैनी के किनारे किनारे हगाई के बातें कुछ और बा। चल गनी ओने भैया हो का कहीं जैसे नरिया हेल के वो बगल टपा देनी खेत में फूगनी हो तो ले डोनरे वो तो पचाक दे धो देनी। हम कह कि वो जब भैंस गोबर धइले बिया आ लाइट बार के देखत नहीं कोनो आदमी रास्ते में मिस कॉल मार के फरार बा। बताई होने ओसना घटना घटे तो बतावे के पड़ता। का कहे भैया हमरे के साधारण आदमी मत बुझम रहो सबे। हर एक नाच हर एक गांव में हर एक नाच देखे रहो सब जात होकम जा नाच देखेले होकम जा, लेकिन हमरे के साधारण आदमी मत बुझम जा। ना बोलिले झूठ हम ना बोलिले सच। और वो लोग बैठत जा चुपचाप देखत जा हई बलिस्टर सिंह के नाच। हम ही एगो जोकर बनी के हम जादुओ दिखाई ले। आज देखा तनी कितना दिन के बाद यूट्यूबर वाला भाई आइल बनन सोचनी कि तनी जादू दिखा दी हल्ला और रउआ लोग के मन हो के तब जादू दिखाए में तरह ना दिखाए हम काहे कि दिखा दी हम कहल जाला भैया कि कहल जाला भैया का कही कि ससुराल बिना साली के आ दही बिना छाली के आ महफिल ना जमेला बिना ताली के। अगर हम जादू दिखाएम तो ताली रउआ लोग बजा के जरूर हमार हौसला ऊपर करम जा। सारा लोग अपने ना जब हम जादू देखाब तब आई देखी जा है करे के धले तनी हम है जब माइकवा में अब भैया हो वस जादू मारन की उड़ के हमरा मुड़ी में चली आई। लेकिन हाला के ताली बजाई जे तब ओकरा बाद देखी उड़ा के हम देखने बजा बजा बजाई लगे ताली बजा लगे महाराज 1 मिनट के कामे रहेला हमरा कथी बे मतलब के चिल्लाइल बन जे ताली बजौले बनी जे महाराज। हाँ महाराज जादूगर रहती तो है रहती बढ़िया बढ़िया शोरूम में रहती हो थोड़ी हटाई लोग बुझते साला जब से आइल तब से चुतिया बनावत लोग के। हमनी के सच बात कहल जाला, हमनी के झूठ ना बोलल जाला भैया। रउआ लोग ना जानता नहीं हमनी के रखल बन जे नाच में काहे खतरा इमरजेंसी खतरा। हमनी के नाच में रखल बन जे इमरजेंसी खतरा जानते हैं कैसे हम कहतनी। एक जगह चल गनी हम नाचे एगो काका उठ के कहत ना सुने ना खाली भोजपुरी बोलता तनी संस्कृत में कुछ कह। हम कहनी भैया कि संस्कृत बुझाता बोले के पड़ी तो हम कहनी कि रघुकुलरीत सदा चली आई आ तले 4 गो लड़का आगे खड़िया के पैंट झाड़ के कहत चलो सही सर्वर रिकॉर्डिंग ना चलाई। हम कहनी हम मतलब है के बानी साला कोई गो लोग तो हमनी के डांट देला का चटले बड़ा जाना हमनी के भगा देला लो एबरा रिकॉर्डिंग के मार बाटे भाई का करे हई देखनी आई नाला वाला जन खिसी आइल बा वो हमार साढ़ू भाई न होबन कथी काका है कहले बड़ो सही बात बा। उनका घरवा एक बार सत्यनारायण भगवान के कथा होत रहे हम चल गनी उनकरा घरे पंडित जी आइल अयोध्या छोड़ दे भैया ना बतिया इनकरा बारे में ना कमी नहीं कि हम लेकिन चुपे चुपे कहब बड़ा खिसिया आदमी बड़ा है। इनका घरवा एक बार सत्यनारायण भगवान के कथा होत रहे अयोध्या से पंडित जी अइले इनकर के पीढ़ी पहना के हवन खुना के हवने पर बैठा देले आ 2 गो गोल गोल लड्डू इनकर हाथ में थमा देले। अब पंडित जी कहले बाबू हवन में लड्डू डाल दो कह दो स्वाहा ई सरवा मुंह में लड्डू डाल के कहत आहा। मोबाइल के डिस्प्ले खत्म खत्म हो गइल बा। ई मोबाइल खाली गनगा ना उठेला ना बड़ा खिसिया है आदमी बा। थोड़े एकरा बारे में हम ना बतियाम भैया देखी ना गोरनी हम पंजाब कमाए
मेहरारू फोन कर लिबे कि घरे आवन त घर में तू रहबा ना त हम रहब का जाने मेहरारू काहे खिसियल बिया काहे ना चलो तनी देखो तनी मौगी हमर घरे बिया की गल बिया बारात में नाचो बाजा देखे चलो देख घरे हमरा के कि तारा घरवा में बकरी बोले तो बोका हमर डोरी हल्का कम करी ना तो बढ़ा के छोड़ दे तनी कम करिए करा के कहल जाला भैया कि मेहरारू के प्यार से बोलावल जाला तो मेहरारू प्यार से बोले ले एबरा राय से बोलाओ तनी प्यार से खिसियाल बिया मेहरारू हमारा ओ घर में के बा कौन है रे कौन हो रे हमको तनी घर में के बा तो कहत ये कौन हो रे तू हमर के ना चिन्हत रे ना नहीं चिन्ह अरे हम तोर छोटका या मोटा का अच्छा हरे बबली के सारे हमर मामा ये तोरा मामा के खामा उजारो रे रे तोर मामा होदा नाल बजावत रे बड़ा खिसिया है आदमी बाहो तू हमरा के ना चिन्हत रे ना नहीं चिन्ह अरे हम पहचान जो पलंगों में पाइप वाला फ्रूटिया आधा रोटिया के चुटुर चुटुर कौन पियाएला अच्छा हमर भैया ए तोर भैया के शमशान घाट ले जाई रे रे तोर भैया होदा पॉइंट बजावतन रे जनक बड़ी कलरो पकड़ के उठा उठा पटक पटक मारे नहीं हमें सुनो ना इज्जतदार आदमी के कलर ना पकड़ल जाला तो इज्जतदार बड़ी रे कलर छोड़ के बतियाबो ना छोड़ब तो का करबे रे बेहुदा कहि का करबे ह का करबे ते ना छोड़बो ना छोड़े ना छोड़बो तो ले चला गांव में घुमाबो ए जगह लोग जानत का कही पहले के बुझाता पूर्वी चंपारण से आइल बा नाच बालिस्टर सिंह के हां गांव भर के लोग नाच देखे में झुराइल बा हां आ लागत नाचबा के जो करबा ओकरा घर में समाहिल बा रे बहुत उहल पहिले साफ मार के तो ठीक कर दे ए भैया का रे यही तरह मारा भाई स्टेटवा तुरंत देख के बनवा के जई हो तोरा से स्टेजो टूटी ए में धोधान बना दे हो उठाई हो पे सब बुखार लगा दे मार के जाना भैया ना खिसिया ओकरा भैया हल्का कम कर दी होकर भैया मत खिसियाई रहुआ मेहरारू हमरे के पिटवा देलो से घर में से अभी ना बहरल हो अरे मेहरारू रे कौन है रे तू हमरे के ना चिन्हत रे ना नहीं चिन्ह रे हम तोरा बाप के भतार तोर दामाद ए ले गड़बड़ाइल बनी का हो ई तो उल्टा के पलटी हो गइल बा अरे तोरा बाप के दामाद तोर भतार भैलू कुमार अच्छा तू हो का हो तारा बुझात नहीं के खोल के मारी रुक आवा तनी तोरा आवे हम 12 गुजार से पिटा भैनी रे आओ जल्दी अरे ते केवाड़ी खोलत रे कि हमार केवाड़ी के कीली चटकावत हड़ी केवाड़ी खोल रनिया केवाड़ी खोलत रे हां चल हटावे मेहरारू हां तो देख ना खिसियाइले फोन कइले है हां हम पंजाब से पैदल दौड़ल चल देले बन पैदल में पंजाब से लेकिन तोरा के मनावे खतरा किस्म के सामान लेके आइल बानी हो हमरा खातिर तोरा खतरा तोरा बाबूजी खतरा दिखाई ना देखाई हो हां खिसियाइबे ना नो ना खिसिया दिखाई मत खिसियाइए बढ़िया सामान अपने घरे मत भगी हां 75,000 रुपया इतना में जियान कइले बनी हो खाली हमरे सामान खरीदे में हई देख का लेके आइल बनी हई देख कहबे कि कहवा से किनले बड़ा हो एक हथिया कथी हो हां ई तोरा बाबूजी का लुंगी हो ए ई लुंगी की साया हो ओ बाबूजी पेन हो बड़ा खिसिया है आदमी बानी रे हटाव एकरा के यूज कोली है तोरा ना पता लई दूसर कुछ हो हनिया एक औरी सामान ले आइल बानी हो
हई देख तोरा खातिर का लेके आइल बनी देख हमरा खातिर तोरे खतरा अच्छा रे पगला बेटा मुझे तो जो ना पोट फुटे है रे मेरे अरे कथि के ना 75 को गरिया देले रे हाय फोटो में कौन सोते रे भतीजुआ फोटो में सौती नहीं है हां तोरा कहला के मतलब हम पंजाब गए रहनी हम हां ओने से लौटल बनी दूसर बियाह करके तोरा खातिर सौती ले आइल बनी मतलब के तरीके से खातिर सौते मेहरारू पागल गल बिया का हो हम कहां कोनो के रखले बनी ओ मेहरारू हां ना कोनो के ले आइल बनी हम ते फोटो में तोर मौसी है रे भतीजुआ साला नाचो में रहल बेकारे बाटे अब रहना नाच में खानदान तरवावत रहो देखत नहीं के बतिया दे तोर मौह से एक के फाड़ में फेफड़े कर मार दो ने तोरा काला मतलब हम सौती लेल में तोरा हाथ लेके आल बारी घर दे मूड खराब कइले बड़े एबर हमरा अरे हई भोसड़ी करे कौन हरी ए उल्टा चोर है कोतवाल के डांटे ते कोतड़ी के हम दूसर शादी के में तोरा के सौती लेल हां तो लेके आल बारी आ ये बता के हई कौन बीच कोपड़ा के बाचा हो रही ओ भोसड़ी के ताकते बना के घाम दे तोहार हम एकरा के बताओ कौन हो एबरा न तो देख लिए घर में बवाल बा एबरा पहले तू बता भतीजा का बेटा कौन यार सोते है रे हम कहते तेरा बता कौन हो तू ना बता कौन है ये ना बताइए तू ना बतेबे ए काहे ना बतेबरा तोरा माइक रे पता बेटा तू गरीब है ना बता के वो तो नहीं अब ना मनबे तू ना मनबे ये ना बतेबे तू ना बतेबे ना तू ना बतेबे काहे ना बतेबे रे लबरी रे लाबड़ा का बेटा तू ना बतेबे रे ये काहे इतना तेज बने ते कामना में हरारू के चेला हुए रे तोरा कहते तू ना बतेबे तू ना बतेबे घर में हम जाते हैं अपना नहीं यार तोरा बाप के हिम्मत में अपना घर चल जेबी आ तेरा बाप के हिम्मत तू हमरा के रोक लेबे से बाप दे नहीं हरत ले हमार ती एक बाप के बेटी होकबे तो हई हाँ? लक्ष्मण रे के खींच दे एकरा के टॉप के दिखा दे लक्ष्मण रेखा सुन ना हाय कल लक्ष्मण रेखा कुछ ना करी काहे ना कुछ करी रे काहे से कैसे लक्ष्मण रेखा हाँ। अपन नैहर में 75 को पार कैले बानी अरे हमार मौगी नैहर के खेलल खाइल भी का हो बताओ ना कहत के ओइसन लक्ष्मण रे के नैहर में 75 को पार कइले बने ते हई टप जेबे हां रे टॉप के दिखाओ टॉप के दिखा गोल अच्छा, दिखा देख ले। से को टॉप फिर नत ना उठाओ हम काका नीचे से भुकुर भुकुर ताकत आवा हमरा का करे के उनकरा से रे ना तो देखे ना आइल बने उ दूसरा कुछ देखे आइल बने ते जेबे अपना घरे हां जाए ते जेबे हां जाए ते जोर दे देख जाके दिखा अच्छा देख अब हरियाली पद में हम जाते हैं अपना नहीं यार यार मार के साउंड पे कस के पर्दे घसका देलस हो एतरे मार लेला हो बताई ना हम पिटात नहीं तो हई हंसत रहे कोई बड़लो ओ मर्दे 5 किलो मसाला 5 किलो मिठाई आ मरद को ऐसा जोन मेहरारू खाते रोज ना पिटाई मेहरारू खाते पिटैला पे 5 महीना कर दुआई आगे बाएं बढ़ जाला ना होगी तो बिने रोग लोग ट्राई मारला हम जे घरे गोल भी ना अपना घर रे भाग के गोल भी चलो तनी ससुरारी उनकरा के काटत लेके हम देखत नहीं कहां लगल पहुंच तो हम का बताएं हमारी को बेटी दामाद बा कहिए से कह तनी ये दामाद जी तनी बेटी के लिए आई भेंट करा दी ई मुझौसा दामाद ऐसा मिल गइल बा कि हमरा बेटी से आज लेना भेंट करौला ना जाने हमार बेटी कौन हाल में होई कौन हाल में ना चल तनी घर के कार्य को ना करे घर में ताला मार तनी जाते तनी बेटी से भेंट करके चल आओ तनी चल तनी बस पकड़े बेटी जा अरे छौड़ी अब के तोरे बारे में सोचता नहीं अते कने से टपक गइले रे आज से आवता नहीं काहे भाग के आवता रे तू एक बात जानता री तोरे मत कंच कइले बा का कइले बारे ऊ भतीजो हमरा खातिर दूसर सौते लेके आइल बा सौतीन आवे दे पदानु का बेटा के ओ ईंट के ओकरा के चूल्ही में ना जोरनी तो हमू तोर मतारी ना बबी रे ते चिंता मत कर
कोई होई उ कुकुर खानी नाचल तोरा पीछे पीछे आई। आज ओकर हाथ गोड़ तोड़ के ये दुआरी में ना बैठा देनी फिर कहिए ते जो खा के आराम कर जो। ठीक बा हम दुआरी में रह के पहरा देम देखा तनी कबले ऊपर पार ना हुआ आवता। कि कलुए बिया भइल मौगी उड़र गई कलुए बिया भइल मौगी उड़र गई कलुए बिया भइल मौगी उड़र गई आ डोलिए में लइका भइल वो सारे मर गई डोलिए में लइका भइल वो सारे मर गई डोलिए में लइका भइल वो सारे मर गई आ टूटई पलानी रहे आग लागल जोर गई टूटई पलानी रहे आग लागल जोर गई टूटई पलानी रहे आग लागल जोर गई आ एगो हमर लइका भइल मौगा निकल गई